ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज बलरामपुर जिला म आयोजित तातापानी महोत्सव के उद्घाटन करिन। कुसमी म व्यवहार न्यायालय अउ गौरलाटा ल पर्यटन केंद्र के रूप म विकसित करे के करिन घोषणा। बीजापुर जिला म प्रेशर आईईडी के चपेट म आए ले सीआरपीएफ के एक झिन जवान घायल। अउ छत्तीसगढ़ समेत देश भर म मकर संक्रांति के पर्व आज उत्साह के संग मनाए जावत हे। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज मकर संक्रांति के मउका म बलरामपुर जिला म राखे गए 3 दिन के तातापानी महोत्सव के उद्घाटन करिन। ए मउका म मुख्यमंत्री ह 976 करोड़ रुपया ले जादा के विकास कार्य मन के शिलान्यास अउ लोकार्पण करिन। महोत्सव म मुख्यमंत्री ह सामूहिक कन्या विवाह योजना अंतर्गत 501 जोड़ा के बिहाव कार्यक्रम म शामिल होइन। मुख्यमंत्री ह कुसमी म व्यवहार न्यायालय, चांदो म सहकारी बैंक, तातापानी महोत्सव ला ट्रस्ट बनाए के अउ गौरलाटा ला पर्यटन केंद्र के रूप म विकसित करे संबंधी आने-आने घोषणा घलो करिन। एखर पहिली मुख्यमंत्री ह भेंट मुलाकात कार्यक्रम के तहत कोरबा जिला के पाली तानाखार विधानसभा क्षेत्र म लगभग 97 करोड़ रुपया के आने-आने विकास कार्य मन के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। संगे संग लाफा के भेंट मुलाकात कार्यक्रम म चैतुरगढ़ के देवी स्थल म यात्री प्रतीक्षालय, 26 केवी विद्युत सब स्टेशन अउ पाली के 50 बिस्तर अस्पताल ला सिविल अस्पताल के दर्जा देके घोषणा करिन। पत्रकार वार्ता म मुख्यमंत्री ह बताइन कि कोरबा म चिरौंजी के प्रोसेसिंग प्लांट लगाए के फैसला करे गे हे। उहें, महुआ के गुणवत्ता ल बनाए राखे बर अब ओकर संग्रहण ह नेट लगा के करे जाही। बीजापुर जिला म प्रेशर आईईडी के चपेट म आए ले सीआरपीएफ के एक झिन जवान ह घायल हो गे हे। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह घटना के पुष्टि करत हुए बताइन कि सुरक्षा बल के टीम तर्रेम ले पेगड़ा पल्लो अउ मुकुर तक सड़क निर्माण कार्य के सुरक्षा म तैनात रहिन। ए दौरान माओवादी मन कोति ले लगाए गए प्रेशर बम के चपेट म आए ले सीआरपीएफ के 153वां बटालियन के सहायक उप निरीक्षक ह घायल हो गे हे, जेला बने इलाज बर रायपुर रिफर करे गे हे। प्रदेश के आने-आने सरकारी अस्पताल म पदस्थ करे गए एमबीबीएस डॉक्टर, जउन मन ह अपन पदस्थापना जगह म कार्यभार ग्रहण नइ करे हे, ओमन मन के विरुद्ध बॉन्ड राशि के वसूली के कार्यवाही शुरू कर दे गे हे। स्वास्थ्य विभाग ह पाछू 9 नवंबर के 212 अनुबंधित डॉक्टर मन ला अपन पदस्थापना जगह म 5 दिन के भीतर कार्यभार लेहे के आखिरी मौका दे रिहिन। एकर परिपालन म 183 अनुबंधित डॉक्टर मन ह अपन उपस्थिति दर्ज कर दे रिहिस। फेर बॉन्ड शर्त के पालन नइ करइया 29 चिकित्सा अधिकारी मन के विरुद्ध वसूली के कार्यवाही करे जात हे। भारतीय थल सेना कोति ले दुरूग जिला म आयोजित करे गए भर्ती रैली म चयनित आवेदक मन के लिखित परीक्षा काली 15 जनवरी के नवा रायपुर के परसदा स्थित आर्मी रिक्रूटमेंट कार्यालय म होही। आवेदक मन ल परीक्षा केंद्र म काली बिहनिया 4 बजे तक पहुंचना अनिवार्य हे। अभ्यर्थी मन ल अपन संग थल सेना कोति ले जारी प्रवेश पत्र, बॉल पॉइंट पेन, पेंसिल अउ आधार कार्ड ले जाना जरूरी हवय। आवेदक मन ल परीक्षा केंद्र तक पहुंचाए बर पुराना पुलिस मुख्यालय स्थित जिला रोजगार कार्यालय डहार ले आज संझा 6 बजे ले रतिहा 12 बजे तक निःशुल्क वाहन के व्यवस्था करे गे हे। अभ्यर्थी मन के विश्राम बर परसदा स्थित शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय ल आरक्षित करे गे हे, जहां रियायती दर म भोजन के व्यवस्था घलो करे गे हे। प्रदेश म पाछू 2 महीना म 13,89,000 क्विंटल ले जादा पैरा गौठान मन म जोरे जा चुके हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पैरादान ल महादान के संज्ञान देवत हुए किहिन हे कि किसान मन अपन खेत म पैरा ल जलाए के बजाय गौठान म दान कर देवय। एखर ले प्रदूषण ले राहत मिलही अउ गाय गरू मन ल चारा घलो मिलही। एखरे संगे संग ए ह वर्मी कंपोस्ट बनाए के घलो काम आही। सुनइया मन ल बता दन कि आने-आने जगह के भेंट मुलाकात कार्यक्रम म मुख्यमंत्री ह किसान मन ले पैरादान करे के अपील करत हवय, जेखर ले किसान मन ह खुदे गौठान म पैरादान करत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। देश के आने-आने जगह म मकर संक्रांति के पर्व आज उत्साह के संग मनाए जावत हे। सूर्यदेव के उत्तरायण म प्रवेश करे म ए तिहार मनाए जाथे। ए ह अच्छा फसल, खुशहाली अउ सौभाग्य देहे बर प्रकृति के प्रति आभार के प्रतीक हवय। देश म ए तिहार ल आने-आने नांव ले जाने जाथे, जइसे तमिलनाडु म पोंगल, गुजरात म उत्तरायण, असम म बिहू अउ पश्चिम बंगाल म पौष संक्रांति। छत्तीसगढ़ म घलो मकर संक्रांति के मउका म आने-आने कार्यक्रम आयोजित करे गे रिहिस। राजधानी रायपुर के महादेव घाट स्थित खारून नदी म आज स्नान बर श्रद्धालु मन के तांता लगे रिहिस। उहें, सरगुजा सेवा समिति कोति ले अंबिकापुर म पतंग उत्सव के आयोजन करे गिस, जेमा 200 ले जादा प्रतिभागी मन ह हिस्सा लीन। संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह विजेता मन ल पुरस्कार प्रदान करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर, छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मकर संक्रांति के अवसर म लोगन ल बधाई दीन हे। केंद्रीय मंत्री हरदीप सिंह पुरी के आश्वासन के बाद राजधानी रायपुर म साइंस कॉलेज मैदान के लकठा म चौपाटी के विरोध म चलत धरना प्रदर्शन ल स्थगित कर दे गे हे। भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह केंद्रीय मंत्री ले गोठ बात के बाद धरना स्थल म किहिन कि केंद्रीय मंत्री ह आश्वासन दे हवय कि रायपुर म स्मार्ट सिटी के जम्मो काम के जांच करे जाही अउ दोषी मनखे मन ल सजा देवाय जाही। उहें, मुंगेली म भारतीय जनता पार्टी के जिला कार्य समिति के बइठका राखे गे रिहिस। बइठका म पार्टी के अवइया कार्यक्रम के रूपरेखा तय करे के संगे संग संगठनात्मक मुद्दा मन म घलो चर्चा होइस। कोंडागांव पुलिस डहार ले बांस गांव म चलित थाना के आयोजन करे गिस, जेमा कलेक्टर दीपक सोनी अउ पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल ह ग्रामीण मन के समस्या सुनिन। ए मउका म सामुदायिक पुलिसिंग के तहत ग्रामीण मन के टीम बना के कबड्डी अउ वॉलीबॉल प्रतियोगिता अउ माईलोगिन मन बर कुर्सी दउड़ अउ रस्सा खींच प्रतियोगिता कराए गिस। कोंडागांव कलेक्टर ह गांव वाले मन म जुर मिल के रहे अउ शांति व्यवस्था बनाए राखे के समझाइश दीन। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी समाचार डहर ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एक संग रिले करही। ए बखत के अंक म दुर्ग जिला के गतिविधि के संबंध म जानकारी दे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। राजधानी रायपुर म राजस्व खुफिया निदेशालय के टीम ह एक ट्रक ले लगभग 3 करोड़ रुपया कीमत के विदेशी सिगरेट जब्त करे हे। ए मामला म चार झिन आरोपी ह गिरफ्तार होए हे। रायगढ़ जिला के कटंगपाली अउ बोंदा क्षेत्र म खनिज विभाग के टीम ह पांच क्रशर मशीन ल सील करे के कार्रवाई करे हे। बिलासपुर जिला म तोरवा पुलिस ह 10.5 किलो गांजा के संग एक झिन माईलोगिन ल गिरफ्तार करे हे। अउ राजनांदगांव के पार्रीनाला खेल मैदान म चलत अंतर क्षेत्रीय विद्युत कबड्डी प्रतियोगिता म कोरबा पश्चिम के टीम ह फाइनल मैच म रायपुर क्षेत्र के टीम ल हरा के खिताब अपन नाम करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज बलरामपुर जिला म आयोजित तातापानी महोत्सव के उद्घाटन करिन। कुसमी म व्यवहार न्यायालय अउ गौरलाटा ल पर्यटन केंद्र के रूप म विकसित करे के करिन घोषणा। बीजापुर जिला म प्रेशर आईईडी के चपेट म आए ले सीआरपीएफ के एक झिन जवान घायल। अउ छत्तीसगढ़ समेत देश भर म मकर संक्रांति के पर्व आज उत्साह के संग मनाए जावत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।